येडे उशिरा आला you don't even love me कसले रे कमी सांगू का मम्मीला तू बनतो शाणा माझी सासू तुझी मदर ए माझी होणारी हमसफर I like your beauty I like your fashion तुझ्यावर थांबून आहे माझी नजर एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय किती सुंदर तुझं डिंपल जे पाहिजे ते घे এগুলোকে আবার জোড়া দেব দিয়ে একটা বড় একটা বিছানার চাদর আমি এটা করব এইটা আমার একটা ইচ্ছা তা এই জন্যই এই ধরনের ছোট ছোট ডিজাইন আমি এটা করছি তো যাই হোক আমি যাই করি এটা আমরা যদি ইন্ডিভিজুয়ালি কোনো ব্লাউজের হাতায় বা কামিজের হাতায় করি তাহলেও কিন্তু সুন্দর লাগবে